खरबूजा के खेती कैसे होथे, थोड़ा थोड़ा समझाहू दिखा के। बहुत दवाई ज्यादा लगथे। हाँ। एमा फफूंद बहुत ज्यादा लगथे। फफूंद के लिए हरे, वो उड़त उड़त जाके ना, ओमा चिपकही, हाँ, और मर जही। ये खरबूजा कौन से समय की खेती है? ये गर्मी के, जितना मतलब एमा टेम्परेचर पड़ सके, एकदम धूप पड़ सके, तो मतलब उतना अच्छा है। डाउनी पाउडरी ला बचाना एकदम जरूरी है। एकदम जरूरी है। एकदम जरूरी। और वो नहीं होइस तो फिर पूरा गए। पूरा खतम हो जाही। अब ये मौसम। बरहापुर में हन, और जहाँ पर आप ये विशाल खेती देख सकते हो, बढ़िया सुंदर तरीके से भैया मन रोज मेहनत करके एला बनाथे, और कैसे बनथे और क्या चीज से बचाना है और का एकर फायदा है, मिठास कैसे आई, सब चीज ला मोर प्रयास रहिस हे कि आप मन तक पहुंचा सकूं। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन सोचत होहू कि खरबूजा जब बाजार में आथे तो खेती में ओकर प्रोसेस का रथे और ओकर जो खेती है वो कैसे होथे। तो आप मन देख सकते हो, मोर हाथ में बढ़िया सुंदर सा खरबूजा है और एक ठिन नहीं है भैया, यहाँ पर लगातार खरबूजा के खेती में खुशवंत पहुंच गए हैं अपन सीजी भास्कर के टीम के साथ में। और भैया हमारे साथ में है जो आप मन ला ये खेती के प्रोसेस ला बताही कि खरबूजा के खेती कैसे होथे और आप मन भी सीख सकते हो और आने वाले समय में अगर करना चाहो खेती किसानी में खरबूजा के तो बहुत बढ़िया कर सकते हो। एकर बिजनेस बहुत अच्छा है ना भैया? हाँ भैया। खरबूजा के खेती कैसे होथे, थोड़ा थोड़ा समझाहू दिखा के। भैया, एला तो हमन ह नर्सरी से लाए रहेन पौधा ला। हाँ। और ड्रिंचिंग करे रहेन, ओकर बाद एकर समय लगिस हवय, अभी तो फिलहाल एला 90 दिन होवत हे। मतलब 60-65 दिन हो गए हैं। हाँ, त एमा छोट, मतलब बहुत दवाई ज्यादा लगथे। हाँ। एमा फफूंद बहुत ज्यादा लगथे। फफूंद? हाँ, फफूंद जैसे कि चूसक उसक, फफूंद, कीटनाशक, हाँ। लेकिन डाउनी, हाँ, ये सब चीज से बचाना पड़थे बहुत ज्यादा। बचाना पड़थे। टेम्परेचर ठीक। अच्छा, अगर एक में भी परेशानी होइस तो पूरा ला लपेट ली? हाँ, पूरा, मतलब एक ठन में भी हो गया ना, वो दे कुछ धब्बा है, हाँ, तो पूरा वायरस लग जाही। पूरा वायरस लग जाही, मतलब पूरा मेहनत भी खराब हो जाही। खराब हो जाही। तो ओकर बाद अभी कितना लगे है आपके खेत में ये? ये भी लगे हवय 1 एकड़ 20 डिसमिल ऐसे कुछ हवय। हाँ, कितना पौधा होही? एमे 5000 पेड़ है। 5000 है। पौधा है, हाँ। तो अभी 3 महीना हो गए, तो कितना दिन में ये पूरा पक जाही, रेडी हो जाही बेचे बर? ये ह 60 से 65 दिन हो गए हैं, मतलब अब चालू होने वाला है, मतलब एक हफ्ता का समय है अभी। अभी जैसे ये दिखत हे अभी हरा हरा बढ़िया, तो एला अगर मैं तोड़ दूं तो ये पकही कि नहीं पके? नहीं पके, खराब हो जाही। खराब हो जाही? हाँ, खराब हो जाही। अच्छा, तो मतलब एला कौन से कलर दिखथे एमे, है का कोई पेड़ थोड़े बड़े वाले? हाँ, बढ़िया, आप मन देख सकते हो कितना सुंदर कलर में है, मतलब ना एक हफ्ता के अंतर्गत आ जाही। हाँ। हाँ, एमा कलर आ जाही हल्का हल्का, ओकर बाद टूट जाही पीला टाइप के ना? मतलब पीला टाइप के हल्का हल्का। हाँ। तो ये जो मीठापन एमे आथे, अब जैसे आप मन भी बाजार जात हो, तो कोई सामान खरीदे के पहले हमन चेक नहीं करन गा? हाँ, चेक करथन। तो ये मीठा है कि नहीं है? तो मीठा खरबूजा में कैसे आथे रस हा? एमा का है भैया, दवाई छिड़काव करथन, जैसे कि अमोनियम सल्फेट है ना, ये सब चीज ला मतलब ना छिड़काव करे लगथे एमा। और कैल्शियम है, अमोनियम सल्फेट है, ये सब चीज के छिड़काव करत रहिबे, ऑटोमेटिक मतलब ना वो ह सब ये कर लेथे, मतलब मिठास आ जाथे। मिठास आ जाथे। हाँ। तो ये जो आप सिस्टम लगाए हो, जैसे ये लगे है नीला कलर के, ये का हरे? वो फफूंद के लिए हरे, वो उड़त उड़त जाके ना ओमा चिपकही, हाँ, और मर जही। हाँ। अब जैसे कि ये लगे हैं। एला दिखाओ भैया, यही लोग पूछने वाला रहे हो। फल ला डंक मारथे। हाँ। डंक, ओमा ये दे डंक दतैया बरोबर रहिथे वो कीड़ा ह, ओमा एमा छोटे से बिस्किट बरोबर ना ये लगे। वही दवाई का? हाँ, एकर सेंट से नीचे से अंदर घुसथे, हाँ। ओकर बाद ना ये पानी में गिर के मर जाथे। तो ये का दवाई है ये वाले? ये ह, अब ऐसी इसके मतलब ये एकरे लिए बनाए गए हैं। हाँ। हाँ, डंक वाला कीड़ा। कितना के ये सेटअप है इतना? ये सेटअप है, कोई ज्यादा महंगा नहीं है। हाँ। वही मतलब ना 30-40 रुपया ऐसे कुछ मिलथे। 30-40 रुपए के है, लेकिन दवाई 30-40 हजार रुपए बचा भी सकते हैं। हाँ, बचा सकत हैं। हाँ, तो ऐसी सब जगह लगाए बर जरूरी है। हाँ। सब पूरा खेत में आप मन देख सकते हो, भैया ये वाले सिस्टम ला लगाए है और बहुत जरूरी है खेती किसानी में बारीक चीज ला ध्यान देना। कैसे भैया? हाँ, बारीक चीज, बारीक चीज ला। हाँ। डाउनी पाउडरी ला बचाना एकदम जरूरी है। एकदम जरूरी है। एकदम जरूरी। और वो नहीं होइस तो फिर पूरा गए। पूरा खतम हो जाही। अब मौसम, अभी पानी गिर जाही ना, मौसम के मार किसान कितना सहथे भैया, हर दिन के बात है, हर दिन किसान रोवत है। बहुत ज्यादा भैया रोवत है, तरसत है, हाँ, मौसम के नाम ले से। हाँ। तो मतलब वही से, जैसे अभी गर्मी के मौसम आने वाला है, लेकिन हल्का हवा चलत हे, हल्का ठंडापन है शाम के समय में, तो ये सब भी इम्पैक्ट करथे का? हाँ, सब चीज भैया, अगर मौसम बदलाव के कारण ही होथे सब चीज ह। ये खरबूजा कौन से समय के खेती है? ये गर्मी के है। जितना मतलब एमा टेम्परेचर पड़ सके, एकदम धूप पड़ सके, वो मतलब उतना अच्छा है। मतलब गर्मी में रेडी हो जाही? हाँ। 4 महीना में? हाँ, अगर बदली आ गए, मौसम खराब हो गया ना, मतलब एकर लिए नुकसान है। पानी कितना टाइम डालना है? दो बार? पानी, हाँ, मतलब 5 दिन, 4 दिन, एक हफ्ता, ऐसे मतलब जैसे जैसे पौधा बढ़त जाथे, वैसे वैसे। तो एक सवाल ये भी भैया, बहुत झन मन पूछथे, जैसे हमन तो खेत में अतना बड़ा ओमे करथन, लेकिन अगर घर में छोटा सेटअप बनान, तो पॉसिबल है करना खरबूजा खेती कि नहीं बने जड़ के हिसाब से? नहीं, नहीं, जड़ के हिसाब से भैया। नहीं बने ना? नहीं बने। काबर कि लंबा लंबा जड़ निकलना है, पौधा लंबा होना है, एला स्पेस चाहिए। हाँ, एला फुल जगह चाहिए। फुल जगह चाहिए। हाँ। तब जाके बनही। हाँ। चलो ठीक है, और कोई जानकारी छूटत हे भैया खरबूजा खेती में जो ध्यान देना है? नहीं, नहीं भैया, भाई, अतके हरे। हाँ। ये डाउनी पाउडरी मेन हे एकर, जेन भुसड़ी चूसक जेन लगथे ना, ओकर मेन, मतलब बहुत ज्यादा दवाई लगथे। सबसे ज्यादा टमाटर से भी ज्यादा लगथे। टमाटर से भी ज्यादा। अभी तक मोला 1 एकड़ 20 डिसमिल में 50 से 60 हजार खर्चा आ गे हे। हाँ। और अगर अच्छे तरीके से बिक जाही तो कतना फायदा होही एमे? अगर अच्छा तरीका से कोनो मिल गई, तो 1 लाख रुपया मिल सकत हे खर्चा काटे के बाद। 50-60 हजार काटे, दवाई ववाई के पैसा हटाए के बाद। हाँ। और बीज कतना के आथे एकर? बीज वही 5000 पेड़ ले रहे हूँ, 8000 में। 8000 में? हाँ। मतलब जो असल खर्चा है वो दवाई बूटी के है। हाँ, दवाई के सबसे ज्यादा खर्चा है। हाँ। ठीक है, तो यही प्रयास रथे हमर मन के भी कि आप मन तक सही डिटेल जानकारी पहुंचा सकन। अगर खेत में किसान के मेहनत ला देखना है तो भैया देख सकथो कि कतना मेहनत लगथे और इतना सुंदर ये खरबूजा के जो तैयारी है वो देख सकथो। भैया ये रेसा रेसा दिखत हे, का है? ये पेड़ ही ऐसे होथे? पेड़ की, पेड़ इसी है। पेड़ ऐसे रथे। हाँ। और ये फल में भी वैसे रथे? हाँ, फल में भी जब ये मना हाँ, छोड़ दिही। हाँ, एमा ये अभी हटही, जब एमा ना अलग टाइप के ना ये पड़ही ऊपर में कर चमड़ी में। हाँ। एला आप मन देख सकथो कितना बढ़िया, ये जैसे ये कलर आथे। हाँ, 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 ओकर कलर आ जाही ना। हाँ। वैसे वैसे मतलब ओमा दरदरापना। हाँ। जैसे कि ये दे रेसा एकर नहीं, दरदरापना आ गे। एमे है, ये बड़ा हो गया ना? ये बड़ा हो गया, कलर में आवत हे। अब ये दरदरापना ये दे। हाँ, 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 ये दरदरा, हाँ, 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 ऊपर चमड़ी से होही, ओकर बाद ना जो रेसा रेसा हट जाही वो। हाँ, हट जाही, अउ पके के ही मा जाही, पीलापन। हाँ। ठीक है। नानचुन है यार। हाँ, ओला बढ़ा समय लगही। अभी लगही 1-1.5 महीना लग जाही ना? नहीं, वो आ जाही 15-20 दिन में। ऐसे? हाँ। मतलब बढ़थे भी जल्दी ना? हाँ, हाँ। तो भैया ये आप मन देख सकते हो, पूरा वीडियो में बताए हों कि कैसे खरबूजा के खेती होथे। तो बढ़िया है, और बिना मेहनत के तो वैसे भी कुछ नहीं मिले, और किसान से ज़्यादा मेहनत मोला नहीं लगे कि कोई और व्यक्ति करत होही, काबर कि जमीन और छत्तीसगढ़ महतारी से जुड़े सब किसान भैया मन हे। और धमधा के कौन से गांव में हन भैया? बरहापुर। बरहापुर। बरहापुर में हन, और जहाँ पर आप ये विशाल खेती देख सकते हो, बढ़िया सुंदर तरीके से भैया मन रोज मेहनत करके एला बनाथे, और कैसे बनथे और क्या चीज़ से बचाना है और का एकर फायदा है, मिठास कैसे आई, सब चीज़ ला मोर प्रयास रहिस हे कि आप मन तक पहुँचा सकूँ। तो ये वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। बहुत मेहनत करथन भैया, भिलाई से धमधा तक आए हन, तो एक लाइक, शेयर, सब्सक्राइब सीजी भास्कर बर भी बनथे। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।